कहेले कजलिया दशहरा बलागल ए जी कहेले कजलिया दशहरा बलागल। हाँ हाँ माई के पंडाल भवन बीचे साजल, माई के पंडाल भवन बीचे साजल। कहेले कजलिया दशहरा बलागल, कहेले कजलिया दशहरा बलागल। Music by Ram Adesh Kushwaha। रेला लगल बा में लहरुन के पेन्हेला साड़ी ले आदी, लाली चुनरिया माई के चढ़ाइबो सोरहो सिंगार मंगा दी। ए जी काहे नहीं सुनल, रेला लगल बा में लहरुन के पेन्हेला साड़ी ले आदी, लाली चुनरिया माई के चढ़ाइबो सोरहो सिंगार मंगा दी, सोरहो सिंगार मंगा दी। रीतावा बबीतावा लगा के जाले काजल, हाँ हाँ रीतावा बबीतावा लगा के जाले काजल। माई के पंडाल भवन बीचे साजल, माई के पंडाल भवन बीचे साजल। कहेले पयलिया दशहरा बलागल, हाँ हाँ कहेले पयलिया दशहरा बलागल। WhatsApp नंबर 9801710005 बीरगंज परसा नेपाल। सैया गुरही जलेबी खिया दी, राकेश बेदर्दी से कही के सजनावा गाड़ी के बुकिंग करा दी, गाड़ी के बुकिंग करा दी। थावे के मेला घुमा दिए सैया गुरही जलेबी खिया दी, राकेश बेदर्दी से कही के सजनावा गाड़ी के बुकिंग करा दी, गाड़ी के बुकिंग करा दी। सुनील बलमुआ होया सारा बलागल, हाँ हाँ सुनील बलमुआ होया सारा बलागल। माई के पंडाल भवन बीचे साजल, माई के पंडाल भवन बीचे साजल। कहेले कजलिया दशहरा बलागल, हाँ हाँ कहे